कंचन, ए कंचन। हाँ बेटा, आगी नी, आजा, के काम हो? राम राम काका। राम राम बेटा। कंचन कोनी दिखी किने? कंचन तो बेटा बा धापली काकी अर गेडी है। अच्छा, इयां के? हाँ। ओ, काका काम आई मैं बी कने, रिपिया लेणा। तो कोई नी बेटा, अभी आ जासी फिर बाऊं कर लियो थे बात। बाऊं तो के कर लियो काका, 7 दिनां को के लेगे आई रिपिया, आज ही कोनी उड़ाया, आ कोई बात थोड़ी है, इयां बताओ। कोई नी बेटा, बे आ जासी जब बाने कह देंगा। बाने के पार पड़े काका, कित्ती बारी तो मैं कह दियो, आपने सोचणी चाहिए। बताओ, सारां की सही माटी का चूल्हा है। अब मैं तो पड़ोस में लिहाज करके मको चलो कोई बात कोनी, दे दूं, अर की 2 रुपया सस्तो भी दियो, इनु तो मैं और कीने दूं, अर तो वो नगदी रुपया देगे जावे अर मने। बेटा, आंते ही बाने कह देंगा फिर, थां कह तो दियो। तो काका, इयां कियां के पार पड़ेगी बताओ, और कियां के माने बा, कह के तो मैं ही कित्ती बारी देख लियो। अब सीधी सी बात है, बाने कह दियो पीसा देवे तो ठीक है, नहीं तो मैं फिर लोगां आगे जुलूस काढूंला, फिर औखी होसी। ना ना बेटा, ये छोटी छोटी बातां में गुस्सो कोनी करी करे। कोई नी, 2-4 दिन मेरे कने आण दो पीसा, फिर मैं दे दूंगा थाने। फालतू की माथा पच्ची में कोई फायदो कोनी, ना पीसा पिताजी दे, ना मैं दूं। टाप खींचो। आ देख लियो काका, थे का समझास्या अर बिने केस्या, आ थारे मुंह पर नटण लाग री है पीसा ने। अरे इत्ती देर तो काढे मैं जुलूस इंगो, अर मने या लागे बा पटावेगी झट मेरे कनू। अब तो तू आईडी है घरे, तू इयां करी गली में आ जाई, या तो झट पट लेगी या पटा लेगी। के बात बेटा, इयां बावली होगी के, घरे आयेड़ा ने इयां कोनी कही करे। कोई नी बेटा, थे जाओ 2-4 दिना, फिर पीसा मैं दे देसूं। ओ, पिताजी की बातां में ना आजी, पीसा पूसा कोनी है। बातां में तो लाडी मैं तेरे आगी, जको आज ओ दिन देखणो पड़ण लाग रियो है। पिताजी की बातां में तो कोनी आऊं मैं अब। मेरी सुण ले बात, इत्ती देर तो पीसा लेवे ही मैं, पर अब लेऊं कोनी, अब कढास्यूं। ओ ही डिके ही मैं, तू एकर जवाब देवे मने बस। अरे, इशो ठावा तो मैं जवाब पहले ही दे दूं यार, मैं सोचो यही समझ जाएगी। देखी, दोनों ही एक सी हो रही है। की कोनी बेटा, थे जाओ घरे, पीसा मैं आपी दे देस्यूं। भाभी, मैं थाने फेर कूं, पिताजी की बातां में ना आजियो, पीसा कोनी है नी। अरे तू चिंता ना कर, तने इत्ती देर ही कियो, बातां में तो मैं भी किंगे ही कोनी आऊं। अरे जे पीसा री मैं चीज दे जाणू नी, तो मैं पीसा भी कढा जाणू। अरे बेटा, तू पीसा दे क्यों कोनी? अगला घी दियो है, घी का मांगे पीसा। पिताजी, आ नी आस पड़ोस में चुगली करे, नी तो पीसा की कोई बात कोनी, पीसा मेरे कन्ने है, 5 मिनट में दे दूं। अरे तेरी भली हो जाए तेरी, इड्डी झूठ। नहीं, के चुगली करी तू मने बताई, पीसा तेरा अब के अब छोड़ दूंगा मैं, बता तू। पिताजी, मैं नी आं कनू 500 रुपया ले लिया उधारा, और 3 दिना के लिए यार 10 दिना दे जा मेरू। अब आस पड़ोस में सारा ने कहती फिरे, भी कंचन ने नी पीसा ना दिया। ले बता, कमाल हो रही है तेरी। तो काका, तो सच्चाई है नी, अब पीसा लेट देसी तो मैं तो यही कहसूं, भी पीसा ना देइयो, बा लेट देवे। अर अजी ताई तो इयां कहती भी पीसा लेट दे, अब सारा ने इयां कहसूं बिन पीसा ना दे देइयो, खा जे बा। बस, आगी तेरे समझ में बात, अब समझ गई भी मैं खागी, अब तू जा। लाडी, लोगां का खावार चाहिए, गांव घणो ही मोटो है, पर मेरा पीसा खाएड़ा नी मैं पचण कोन द्यूं, कढा जाणू मैं आच्छी तरिया, अर तेरे कनू कढा के रेस्यूं। तू ही गाम में आई नी जद, जद मेरे एडा एडा टाबर खेलता अठे। मैं भी नी बेसब्री में इंतजार करूं, देखूं तू कियां कढावे। मौका का तो पीसा है मेरे कन, जल्दी कढा ले, नी तो लाग जाएगा। ना ना, लागण कोन द्यूं मांडा, टेम हूं पहला कढा लेसूं, चिंता ना कर, थोड़ी सी देर रुक जा बस तू। हाँ, कोई नी, कढा ले जा। अरे बेटा, न लड़ो थे, पीसा मैं दे देस्यूं, क्या खातर लड़ो थे? ना काका, पीसा तो थार कनू लेणा ही कोनी अब, पीसा तो कढाणा है अर बाई कनू। क्या खातर गम? जा, जा, कढा ले। बेटा। ले, ये बेकाम गई, क्या खातर कलेश करो भाई, पीसा मैं दे देस्यूं। पिताजी, मेरे भलाई तो दे दियो पीसा, देणा है तो, मैं तो आज दूं ना काल दूं। ओ बेटा, थे कोन जाणो लाडी, पीसा लिए जो तो फिर देणा ही पड़सी। ओ पिताजी, मन तो ठा कोनी, थे देओ तो दे दियो, मेरे कन तो है कोनी। कोई नी बेटा, थे काम करो, पीसा तो देणा ही होगा, मैं आप ही दे दूंगा। कोई नी, थे काम करो, मैं खेतां गेड़ो मारियो। ले भी 15 ही दिना में गोभी तो तैयार हो जाएगी। चलो बढ़िया है, रोज को कोई 10 रुपया सारो ला जाएगा, 2 रुपया नुआ वापरेगा। ओ क्यों काका? ठीक भाई। आ थारी बिंटी पड़गी बठे राह में। ओहो, राह में पड़गी के? ये संभाल के को राखी जाए? ओ बेटा, आंगली में ढीली है, तो चल इयां करी पे घरे बीनणी दे दे बिंटी, तो बे घरे मेल देगा। सही बात है, महंगे भाव की नुकसान करे बैठोगा। हाँ। तो ढीली दिन काठी करा लियो, या पटक से। ढीली है तो बारी बारी पड़ जे है, कोनी घरे दे दे यार। ठीक है, चंगो। ठीक। अरे विक्की, 1 मिनट रुकियो। के बात होगी? इयां भाज्या भाज्या क्यां में आया हो? बात अठे के होगी, कद ढूंढण लागी थाने, घरे ही मिल जाया करो कदी तो। काम बताओ नी, मैं बियां लेट हो जाऊं। काम के बताऊं, लोगां की थे बियां घणी एड़ी काढो, घणी स्कीमां घालो। आज थारे कने काम आई हूं मैं, मेरी एड़ी काढ दो। खोटी करण आयो, कुल मिला के, या ही बात है। बताओ, बताओ, काम बताओ दबा दब। अरे खोटी कोनी, जित्ता मन्ने कोनी बणेगा, बिऊं ज्यादा थाने बण जाएगा रुपया। फायदे को सौदो भी तो है थारे। चलो कोई नी, बताओ तो। बताऊं के, बा कंचन कोनी? हाँ। बा घी लेगी मेरे कनू, अर पीसा ने नटगी। अब मैं घरे मांगण गई नी, जद बेटी कह के कढवा ले तेरे कनू, जे कढवाईजे तो मैं तो कोन दूं पीसा के। अब बता, मैं बिन चैलेंज कर गई, मको तेरे कनू कढवा के छोड़स्यूं मैं रुपया। चैलेंज तो करी आई, पर अब करूं के, के समझ कोनी आवे। अच्छा, तो बे पीसा कढवाणा है? अब बे पीसा कढवाणा है। अर जे बोळा कढवाईजे तो थे देख लियो, थारू कित्ता कढवाईजे बित्ता कढवा लियो, मन्ने मेरा 2000 दे दियो, बाकी थे राख लियो। चलो ठीक है फिर, थे जाओ, कढवा ल्यांगा। पक्की? अब पक्की, पक्की। चलो ठीक है फिर। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। भाभी, ओ भाभी। भाभी, घरे हो के? हाँ, घरे ही हाँ। के काम हो? काम तो बहुत जोर को, मन्ने बिंटी लादी है। तो इयां है, मेरे तो काम की कोनी। अच्छा। यार, मन्ने पीसा की सख्त जरूरत। बियां तो आ बेचूं तो बिके कोनी, क्यों लादेड़ी है, 100 सवाल खड़्या हो जाए, भई कठूं ल्यायो, किंगी ल्यायो, आ है, बा है, आजकल हाँ, सही। टाइम माड़ो चले। तो आ थे राख लियो और है तो महंगी, मन्ने 5000 रुपया दे दियो। असली है के? जमा असली है, मैं चेक करा के आयो हूँ। पर मैं कियां मानूं ये असली है? तो थे कोई जानकार है तो चेक करा लियो, फिर दे दियो। चलो फिर थे रुको, मैं अभी काका ने पूछ के आऊं। हाँ, पूछियो जाओ, दबा दब आइयो। ओ भाभी, बठे धुआं कियां हो रह्यो है? के जगह है? धुआं तो पाणत टेके हारे में। अर आ मैं चेक करा लिया, या तो असली है। तो असली मन्ने तो ठा ही है, वो थारो बहम दूर करणो, ल्याओ फिर रुपया दियो दबा दब। थे रुको, मैं अभी लेके आऊं। ए ल्यो रुपया, गिण ल्यो, पूरा है। ठीक है, ठीक है, पूरा ही है, कोई दिक्कत कोनी। बेटा, घरे ही हो के? किन्ने गया? हाँ पिताजी, के क्यों? वो विक्की बिंटी दे गयो के? हाँ, बिंटी तो दे गया, पर थाने के ठा? मन्ने ठा के बा आंगली में ढीली, बा बारी बारी पड़े ही, जब वो मन्ने विक्की मिल्यो, फेर मो आ गम ने जे मैं विक्की ने कियो तू घरे दे दे। तो बा बिंटी दे गयो के वो? बा विक्की दे गया जिकी बिंटी थारी? बेटा, बिंटी तो बा मेरी, बाकी बी पे विश्वास कम ही है। पुगा तो दी के बने? पुगा तो दी, पर फ्री में कोनी पुगाई, रुपया 5000 लिया पुगाई का। अरे बेटा, तन्ने कण कियो तो पीसा देण को भी तो 5000 है। मन्ने कम से कम फोन तो तू कर ले रे। फोन तो जद करूं नी जद मन्ने ठा है बा बिंटी थारी है। मन्ने तो वो बेच गयो 5000 में, केवे लादी मन्ने राह में। ओ तेरी भली है तेरी, वो तो कर गयो नी आप आली सी। नहीं काका, विक्की आप आली सी करी, बा तो थाने बड़ी दिखगी। अर अण आप आली सी करी, बा थाने कोन दिखी। जद इंगी लपरी चाले ही एक हाथ की, जद इंगे धोळ कोनी घालीजे दो तीन थारूं। अच्छा, आ फील्डिंग जचाई है थे। चलो, 2000 राख के बाकी तो म्हारे दे द्यो। बाकी का पूठा दे द्यां? के बात काका, थे के रिपिया म्हाने दिया है? म्हे तो रिपिया कढ़ाया है, अर फेर म्हारो जी करियो बित्ता म्हे कढ़ा लिया। अब बाकी का जे थारूं कढ़ाईजे तो थे कढ़ा ल्यो, आगे वे ही नी। मेरे कन तो आज आज ही है, फेर लाग जागा, थारूं कढ़ाईजे तो कढ़ा ल्यो। तो बस म्हारे में हिम्मत ही, म्हे कढ़ा लिया। पड़गी होली ठंड अब तो, हैं? 2000 में काम चलाओ, अब 5000 रो चमीड़ खा लियो। है, कोई नी बेटा, थे तो जाओ, के इलाज है। अब म्हे तो जाईस्यां, म्हारे के घर बार कोनी के तो, अर बाकी है नी, ओ पीसां को लेण देण जे चालू राखो तो राख लियो, म्हारे कोई एतराज कोनी, म्हे तो यूं डबल भी दे द्यांगा। क्यों, म्हारे में कढ़ाण की हिम्मत है। ले बेटा, अबे 5000 हूं सक गयो। अबे जका इयां बोल गया है नी, बा बिंटी और ल्या दे मने। मने लागे बा बिंटी और ले जा लाई साहब। बा बिंटी ल्या दो।